सभी गांव वाले को खिलाते हैं, जितने भी भक्तगण आते हैं, हाँ। उसको खिलाते हैं। हाँ। और ये बहुत 11-12 वर्षों तक चल रहा है। हाँ। इसको प्रवीण भाई ने बहुत अच्छी तरीके से संभाल रहे हैं। हाँ। नवयुवक सूर्योदय समिति के जितने भी सदस्य हैं। तालियां! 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 श्री रामचंद्र की जय। एक घाव इते कराओ, ओम पुष्पा। लग जाथे तेकर। हाँ, हमर समिति के मन पूरा सुबह से लग जाथे काम में। बोल जी दाऊ, ये हमारे क्या बोलते हैं, सूचना प्रसारण मंत्री है। और कार्यक्रम बने होथे का? कार्यक्रम तो ये अभी बढ़िया हे गा। अभी बहुत जंगल में खड़े हैं। तो खाना वाना की व्यवस्था सही रहिथे? हाँ, सब वही तो देखे बर इसे पहुँचे हैं। काली आ रहे हो खाना खाए आप मन? हाँ, आ रहे हैं गा। काली का साग? चलो, कुछ कुछ गोठियाओ यार, एकदम मजा आ गया। काला छीलत हो जी? हमन लहसुन छीलत हन। का साग बनने वाला है आज? आज बनेगा टमाटर चटनी, अमारी भाजी, आलू, भांटा। दिनेश, चाय मंगा न भाई। अबे, चाय वाले चाय दे ना भैया, पोहा ले, पोहा दे दे। हमें डाला ही आलू। आलू गोभी में? गोभी में डाला ही। ये काबर नहीं गोठियाए जी? गोभी कहाँ है? तो गोभी तक दिखाई दे। अरे, गोभी अभी नहीं आया ना, वो पोहा खाही तब गोठियाही। पोहा में डलाने वाला है क्या? मिर्चा है। पोहा में डलाई है। आलू, गोभी, भांटा। ये टमाटर 100 रुपये किलो वाला है। अभी कितना चलत किलो तक है? 10 के 2 किलो का। 10 के 2 किलो। बकरी खरीद के। काली। आज तो जब भी दिस लगथे, लेकिन बाद में गे हूँ नाचे बर। पहले जाना रहिस गा। एक झन तो खतरा नाचे, डांसर हे वो। कोन हरे वो गाड़ी वाला? काम में ध्यान दे। वो मन के नहीं आना फोटो, तुमन मत देखो हमारा। हमारा नहीं, हमारा नहीं। ये मन तो सियान हे, डायरेक्शन हे, डायरेक्शन दिए थे ये मन। कैसे नाम तो भैया, साइकिल में नाम तो नहीं। ना, बना तो तेरे पहले। हैं? आना चाहिए हमर मन के। आही ना, बनत तो हे गा। चलात चलात नहीं नानते गा। ये देख नहीं। मैं तीन पे रहूं भाई है। अच्छा, प्याज वाला। अरे यार, तो ये मोरडा। कैसे करथे प्याज ला? देख लो क्या पोहा में डाला है, सब्जी पर डाला है। ऐसे रखो। ये सब वो होही ना भाई। देन पाउल में। पाउल, हाँ, चल। तीन दे के दे, हमारा प्लेट में दे दे। पोहा बन लेगा। टमाटर पे बना डाली। सब तो बन ही दे। वाह। पोज दे, पोज दे ना। चलो ठीक है। देखना भगवान। अरे यार देखो। कैमरा ला। चलो, चलो, चलो। आज जल्दी नहाबे, कोन बोलत हे उमंग में? बोलत हे, लेकिन गरम गरम भोजन खिला रहे हैं, कहीं अब्बड़ हंसत रही ना मन। गरम गरम भोजन खिलाना है कि कहा रही है? हमन तो खा ले। आही ना, जे काम करथे तेकर आथे। वो गोभी आ गई। ते कुछ बोल ना। सुबह लग जाथे मन एकदम काम में, सुबह लग जाथे तेकर हाँ, हमर समिति के मन पूरा सुबह से लग जाथे काम में। बोल जी दाऊ, ये हमारे क्या बोलते हैं, सूचना प्रसारण मंत्री है और बोलना चाहते हैं, बोलो। हाँ, ठीक है, सब बढ़िया है। भंडारा होता है यहाँ। हाँ। बोलो और कुछ। हाँ, बोलो भैया, ये बोलता है। पूरा 2 दिन तक यहाँ पे सभी गांव वाले को खिलाते हैं, जितने भी भक्तगण आते हैं, हाँ। उसको खिलाते हैं। और ये बहुत 11-12 वर्षों तक चल रहा है। हाँ। इसको प्रवीण भाई ने बहुत अच्छी तरीके से संभाल रहे हैं। हाँ। नवयुवक सूर्योदय समिति के जितने भी सदस्य हैं। तालियां। तालियां। श्री रामचंद्र की जय। गांव में जैसे सब्जी वब्जी निकलथे, पूरा सब्जी के व्यवस्था। हाँ, पूरा सब्जी के व्यवस्था हमारे गांव में ना पूरा सोनकर है, यहाँ सब्जी की कमी नहीं पड़ता, जितना भी सब्जी लगता है दान में दे देते हैं। पूरा दान। कतका साल ले करावत हो रामायण ला? लइका मन के सब ये गा। कतना साल हो गए रामायण करात? रामायण तो कम से कम 10 साल हो गए। 10 साल हो गए। हाँ। 10 साल हो गए। लइका मन के व्यवस्था सब ये, अरे, ये नवयुवक मन तो करते चल देता। हमर जमाना में तो नहीं चीज है। ये चीज है। नहीं, वो सब ठीक है, ठीक है। वो डाहन देखत हो, ये डाहन देखत हो, मने नवयुवक मन होई नहीं तैयार, तब ये मन सब करत है। हमर जमाना में तो नहीं रहिसे दादा। और बासी खा, नून चटनी खेत जा। कार्यक्रम बने होथे गा? कार्यक्रम तो ये अभी बढ़िया हे गा। अभी बहुत जंगल में खड़े हैं। तो खाना वाना के व्यवस्था सही रहिथे? हाँ, सब वही तो देखे बर ऐसे पहुँचे हैं रे दादा। काली आ रहे हो खाना खाए आप मन? हाँ, आ रहे हैं गा। काली का साग खाए? काली चटनी खाएन। हाँ। और सेमी, आलू, हाँ, कांटा, गोभी। गोभी। हाँ, ओकरे सीजन है। आज का का बनही गा? हाँ। का का बनही? आज वो बनत हे। चटनी, भांटा, आलू, सेमी। ये पोहा के तैयारी चलत हे। हाँ, पोहा के तैयारी हे भाई। ये रंधइया मन के नाश्ता हरे। हाँ, नाश्ता हरे। काबर? काली, मतलब भीड़ रही। काली ये नहीं आ रहिसे ना। हमर रंधइया। रंधइया। तो आज वो रंधइया पहुँचे हे, तो सब चलत हे ओकर मन के। बहुत बढ़िया। चल, ठीक। कोई पूछथे त जवाब देथे। हाँ, हाँ। मीडिया वाले मन के। नहीं, हम कहाँ डाल दी, नहीं लगे। माइक में लेके खड़े रहते हैं। तो पियत खात निकाल देबे, जैसे लगथे। लाल चाय। लाल चाय। तो सब झन पी डरिस। नहीं पिए कोनो, अभी देवत हे, शुरू हे। अभी शुरू हो रही है। ए, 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 कहाँ पहुँच गए रे? वाला। अरे, ये कर रहा था नहीं का? नांगर में लाना मोटू, नांगर में रह रे। आधे कर दो। हाँ। बोला, दो कऊ नाम दिया। हाँ, ढारत बढ़िया है। चल, देख जाना। जुड़ा जी छन में। इतना ही। सबो में भरी डालेगी। दे दे, मैं दे थकी। मैं चार ठन बचे हैं। ना, जल्दी, जल्दी, ना दा। ये तो इनका तो दे दे, जा। अरे, तो एक झन आदमी कैसे कर दे? एक झन तो ढार गो में। मीठापन। जल्दी ना। चल, धरा। जल्दी। हाँ, जल्दी ना। ये, हल दे तोर मोसा ल दे, तोर मोसा ल दे। चाय, धरात नहीं है। धरात नहीं है, का अरे, उस पाके तो चाय बीड़ी दोनों धरा देगा। बना, विजुअल, विजुअल। ये वाला नहीं ला उसका। फोटो ला। वाह, वो ये बहुत पब्लिक है ना, कहाँ जा? अभी तुरंत बोल देता, बनवा दो, आखिर में बनवा दो। कौन बोरा दृश्य? टिकट है तो भी वो हमर सारा टुरा को आना चाहिए, वहाँ पे जा। सारा टुरा। वो दो, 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 दो। वो तो बिहाव नहीं होता, इसे लगता है। हाँ। हाँ, चला तो रे, खाली हाथ के लास्ट दिन में आए। ये कोन हरे? मनोज। हाँ, मैं मनोज हरों। एकदम हीरो लगत हे। मैं गोभी का डांसर। ये डांसर है, डांसर है। एक नंबर नाचथे भाई। यूट्यूब जानता है, यूट्यूब? हाँ। साड़ी पहन के एक नंबर नाचने वाला लड़का तोरन ठाकुर, जो हमारे गांव में अभी गोभी को कटिंग कर रहा है। हाँ, विनोद यादव। विनोद यादव, विनोद यादव, पुष्पा भाव उपनाम। चाय पी रहा है क्या? नाचा कंपनी में काम करत हे ना भैया। अच्छा, ये। अलकरहा गरम है क्या? एकदम गरम है। अलकरहा गरम है। लेन चलो ना, कुछ बोलो। नहीं, लहसुन नीचे। ये हमर विष्णु राम यादव। विष्णु भैया। एक भोजनालय अध्यक्ष है। भोजनालय अध्यक्ष है। हाँ। और ये हमर तेजस यादव नान्हे। तेजस, ये भविष्य के अध्यक्ष है। भविष्य अध्यक्ष है, रामायण अध्यक्ष। रामायण अध्यक्ष तेजस यादव। पी ना तेजस। चाय पी तेजस। पी ले। देख जी, देख जी, वो चाय पिए। ये लोग सब अभी पोहा के तलाश में हैं। हमारे पास खड़े हैं, वो सब के सब अभी पोहा के तलाश में हैं। और ये हमारे गांव का तीन चार प्लेट खाने वाला लड़का यही है। ये जो शख्स है, जो टोपी लगाया है। पतरी में खाबो पोहा का। क्योंकि यहाँ हर दिन बढ़ता घटता रहता है। आके मैं करके ना कोई नहीं, तुम फालतू आदमी हो, लेकिन कोई काम के नहीं हो भाई, लेकिन एमन करत सियान मन हो। वाह, आज गोभी काटा था। संगवारी हो, आज हमर गांव के ये ठीक है, चाकू। रामायण है, लास्ट दिवस हरे। चाकू नहीं है। सब झन मिले आज मिलजुल के। तो आप सबो झन ला आना है। हाँ। अउ ए हरे कान्हा सोनकर। आपका बे, रुक, रुक, हम मना नहीं करेंगे, आपको आना है। हम मना नहीं करेंगे। तो आज कौन से गाना में नाचबे? अरे भैया, होली वाले। भैया, एकदम फोकस भी एकदम। दोस्तों, मैं ब्लॉगर। ब्लॉगर। आपको जरूर, जरूर आना है। चल बे, खड़ा हो जी, सबके एक साथ लेबो। आओ यार, चलो। प्लेट में खींचू रे, पोहा खात। आओ, खिंचवाई ले। थोड़ा सा बस काटे तभी तक ले। करना के लिए चालू करेंगे। करना देर हो गई, चालू करेंगे। 5 मिनट हो। ये तो के एक घाव खींचे मालिक, कभी मत खींच भैया। ये भैया, ये फोटो लेगा अच्छा से। एक घाव इतने कराओ। ओम पुष्पा। ऐसे कर लगा, ऐसे। करी से। बे, वैसे ना बड़ा कन माल खरीदता होत बे। मेरा नाम है बुल्ला ही लेकिन। देख, बुल्ला। खैरागढ़ के। अभी उही मन बैठी का? करो फोटो खींचे जिनकी। हाँ, ओकरो फोटो खींच भाई। एकरो खींच। ये हमर उपाध्यक्ष के बेटी, हमर भांची राशि सोनकर। राशि, का नाम है? नाम बता फटाफट। का नाम है? का नाम है राशि? का पढ़थस? पूरा नाम बता। नहीं? अउ तोर पापा का नाम है? अउ तोर मम्मी के? अउ तोर भाई के? कौन गांव में रहथस राशि? अउ कौन से जिला है? अउ तहसील कौन हरे? अउ पोस्ट? थाना। अउ थाना? रागी भैया। कैसे रागी? हाथ लगे फोन का। मोर तो दाढ़ी नहीं था। या भव्य आयोजन के भंडारा रखे गे हे रागी। आओ। जेमे सबो कोई ला आहू गा। काबर, खाए बर? हाँ जी। ए दे चना ना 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 गोभी ना खावे। आओ। सुना तो रागी। आओ, बोल ना का? हमर गांव में 3 दिवसीय भव्य संस्मरण वाला जल प्रतियोगिता हुआ थी, कहा तो सगी? आज सब कोई बोले बना रहे। हाँ। कोन हे लंडा, सब हो गए जी? आहिर भैया अभी। अरे देख यार, अब बाद में नहीं मिलिस वाला बात मत होना चाहिए। अरे छोड़। अब एती तेती कोई सब्जी बर गे हे, कोई इहाँ गे हे। चल, मंडली वाले मन बर देख के रखो। नहीं, खा हो ना घर में कुछ। ये है पोहा में। मैं साग के खाथों मैं। साग तो हवे गा। फूलगोभी। ये दो बार, ये काली तीन घाव खाई दे दे। हाँ, फूलगोभी ला। ये हमार गुरु भैया, टेंट के ओकर मालिक। मैनेजर। सितारा छपा है वहाँ दे, महाकाल। पोहा ल कैसे पतरी पतरी खाथो जी? कैसे करबे? नांदम पतरी तो ज्यादा चलथे। झारा झारा नेवता है हमर गांव में पोहा खाए बर। ये स्टाइल में खाओ फिर। घर में खाओ तो इधर मत खाओ। ऐसे। जगह का, जगह का। जगह का ना खाओ। वाह भैया, ये है यार। ये बीच में आवाज नहीं। कहाँ चल रहे थे? बालिका वाला गाना में डाल दो। ओमे ज्यादा लाइक मिलथे। लाइक नहीं कर, सब्सक्राइब करी चैनल। ऐसे करो सब, ऐसे करो। मोर धरो वाला ऐसे। ऐसे करो। जाबो ना पहले खाने। चलो, नाम ला बता न, तहन जान रहे। जय छत्तीसगढ़। हाँ, जय छत्तीसगढ़। तो का गम्मत निकालथे? सूरज और किरण वाला। लव वाला। लव। डोकरी डोकरा रथे नहीं। हाँ, मजा नहीं। वो चोपोल वो दिखथे। मैं खाते हूँ। जयराम का कका। अरे जब अरे। ओकर बाद काम है नहीं यार। मैं कुछ कहना चाहता हूँ। बिल्कुल, बिल्कुल। यहाँ पर सेकंड राउंड चालू हो गया। यहाँ पर चल खा। यार, कुछ बोलत बोलत खावन भी है। मोला पहले खींच ला, ये मन। ये मन तो ये दे, छेरी छेरी। ले बोल ना रे, ये बने बोल। ले बने बोल ना रे। ये दे, भोजनालय का है ना? ये छेरी मन चना से। ये टूरा के यहाँ खाई है, भैया, तीन घाव हो गए यार। अरे, अरे। खाई हो, नरवा डन भगा दी साले। आओ। देख, कैसे बोलत तेला, गाली दे रहे थे। ताला लगाहूँ। हाँ, ताला लगा। गाँव में यहाँ रामायण होथे, आप। ए, ये दे भंडारा डाहन आ हन, अउ ये दे पोहा खात हन। ना, गलती मत मारा, लेके जा रे। पोहा कौन कौन खाथे, ओकर साथ में ये कर, ताला लगा। ताला लगा दे। खाए के बाद नहीं भगना चाहिए ना कोई। पूरा ही 2 किलो काटे, 2 किलो सब खा। पर देर में आवत हे। 17 कन हे रे। नहीं, दूसरइया मांगही ना। हाँ, दूसरइया मांगही।